कोरावा सुत हने वाला कोरा सुत उजलू ए रवि भाई तोरो हाथवा धराई का हां तनी ता हमारे से काय पकड़ा तनी हिनकर से पकड़ा हिनकर से कि दिल से दिल मिला लो हवे जात बिरादर कि तुम्हें दिल लगी भूल एंगे गम के मारल रहो और गम की बात पड़ेगी मोहब्बत की राह में आह कर तो दे। लेकिन हाई लो कि भरल बाड़ा तकियावा हो जब दियावा भूतल ये रह जाऊ का सराज भैया लाइट के प्रॉब्लम होता तो भोरा वाले अरे भोरा वाले कोरावा हसतन कि हई तर दिया उठल ये राजाऊ अमीषा जी मेहरारू के दर्द बा आ मौगी कहल कि रउआ एंग खखुआइले आए मानी एगो रवि भाई के जैसा एगो लड़का के गावना भइल ओ गइले हड़बड़ाइले ना नाक देले ना मुंह देले हड़बड़ाइले सारा काम कर दिए। लेकिन ना हम पहले ही समझा देतनी कि गावना होता राउर धन हो आराम से जाई आराम से आंख देखी नाक देखी मुंह देखी कान देखी तब धीरे धीरे स्टार्ट करी तब न मजा आई जाए। हड़बड़ाइला का काम नहीं है रो बुझ हां पिया दी अरे वाह वाह क्या बात है क्या पिया दी तन पिया दी कि भोरा वाले कोरवा हसतनी कि दरदिया उठल ये कि हमर नया नया गहना नया तकिया बिछावना नया चोली के खोली तू बनवल खेलावना। चुनू बाबा केना गनी चुनू बाबा महाराज आई हां बुझा गो आई 1 1 2 1 2 3 4 हाथ पकड़ा ए डराई जला हम फरल बाला तकिया में हो जब भोरा वाले कोरा भोरा वाले कोरा भैया कि हम नया नया गावना नया तकिया बिछावना नया चोली के खोली तू बनवल खेलावना हम नया नया गावना नया तकिया बिछावना नया
जानते नहीं हमरा कौन चीज के डर लगता चेसिस कमजोर बा मान ली हमारे ऊपर एफआईआर हो जाएगा बड़ा जाए हम नाबालिग बनी हो नाबालिग बड़ी ना जी ए भैया लेकिन बड़ा नीमन गाना के फरमाइश आवता अफसाना जी ना सुनी ना कि तोहर पतरी कमर तोहरे से बात तेरा मन कि तोहर तिरछी नजर दिल कइले बा चोरी हो कारी कजरा के धार लागे जान मार बाड़ू रूप के कटोरी हो कि मोटरी जवान के जे दोसर के हु खोली का चली बोली कौन बोली चली ए चुनू बाबा हाथ मारा आई डर काम लागल बा हां उ त हम देखदा ही बानी वहां जैसन अब का कंजूस त ना कहम हम का भइल बा पूरा डाक घर के कमाई कहां जाई अरे कम से कम आजू तो लुटावल जा लेकिन अच्छा बा रउआ बड़ा प्यार से बैठ के सुनत नहीं ये काफी बा कि सजन हकी साथे अपना आई बाप अरे ससुरा में जाई के अरे धो दे गुलाब से अरे डब सुना लेकिन बाप होय देखी कि तोहर पतरी कमर तोहर तिरछी नजर दिल पहिले आज जीजा जी है पहुना हां देखी एक मिनट बलराम भैया इसी के बाद को हम विराम लेंगे हां बोली जीजा जी हैं जीजा जी के तरफ से 20 रुपया मिलल बा लाखों के पुरस्कार मिलल लेकिन दुल्हा सरकार रहनी हो चुनु चमकीला का भुला गइल बनी हे लोग तब तो रुपया दिया था 500 दिया था हम तो हनुमान जी के भाई बोना जी हैं ठीक है अरे हमनियो के देख जीजा जी ऐसा आशीर्वाद देता नहीं इतना रुपया मिल गई अब रो टावर में आइल बनी ना टावर में ना बाबूआ लेकिन अरे देखनी हो दिल को दयाइल हो दिल तू तो इंस्टा पे ट्रेंड करेलू रहिले डराई में कोबरी पलाई में नंबर ना सेंड करेलू